हर्लिन के 70, मैघ लैनिंग के 92 पर पड़ल भारी। सफाली वर्मा के मेहनत भी बेकार गईल। तो सबसे पहले नमस्कार प्रणाम तमाम भोजपुरिया क्रिकेट के दर्शक लोगन। आज चर्चा में फिर से हमारे साथ जुड़ गए बारन हमारे मित्र पांडे जी। तब जानल जाई विस्तार से। पांडे जी, गुजरात आ दिल्ली वाला मैच देखनी। गुजरात तो दिल्ली के छक्का छुड़ा देहलस। देखत तो रहनी हो तिवारी जी, दिलवा तो धक धक करत रहे। दिल्ली तो लगा ही देहली रहे, बाकी गुजरात के बहन पट्टी आखिरी में खुल गई रहे। पांडे जी, दिल्ली कैपिटल्स तो 177 रन ठोक देले रहे। मैघ लैनिंग तो पूरा फुल मूड में रहे। 15 गो जानदार चौका जड़ले आ एगो शानदार छक्का हिला देले। कुल 92 रन मार देले रहे। तिवारी जी, शेफाली वर्मा भी तो स्टार्ट में ताबड़तोड़ मारत रहली। लागल रहे कि ये लोग तो गुजरात के हालत खराब कर दी। 27 गेंदा में 40 रन मारलस, जिसमें 3 गो छक्का और 3 गो चौका रहे। पांडे जी, बाकी गुजरातो पिच पर कोई झाड़ू मारे न आयल रहे। हरलिन देओल तो 70 रन ठोक के दिल्ली के ठंडा कर देले रहे। ई पारी में कुल 9 गो चौका और एगो छक्का शामिल रहे। तिवारी जी, बेथमुनी भी कम न रहली। 44 रन बना के दिल्ली के बॉलर के नानी याद दिला दिली। दिल्ली के गेंदबाजी तो बस नामे के रह गई। जेस जोनासन 2 गो विकेट लेवे में तो सफल रहली, लेकिन बहुते धुनाई खैलन। शिखा पांडे भी 2 गो विकेट चटकैलन। बाकी कोई बॉलर कुछो खास न कर पैलस। सबसे मज़ेदार तो लास्ट ओवर में रहल तिवारी जी। 3 गेंद बचले रहल आ गुजरात जीत गई। दिल्ली के तो चेहरा देखे लायक रहल। पांडे जी, WPL 2025 में अब धांसू लड़ाई हुई। गुजरात तो जीत के हैट्रिक मारे के मूड में बा। दिल्ली अब दबाव में आ गई बा। बाकी हमरा लागत बा कि अभी और झन्नाटेदार मैच देखे के मिली। अब देखे के बा कि अगला मुकाबला में के केकरा के मुंह फोड़ता। बाकी दिल्ली प्लेऑफ के लेल क्वालिफाई कर गई बा। अभियो पॉइंट टेबल में टॉप पर बनल बा। आप लोगन अपन राय कमेंट में लिखी आ चैनल के सब्सक्राइब करके अपन सपोर्ट दिखाएं। क्रिकेट के हर चर्चा अपडेट खातिर यही जगह पर मिलते रहीं। धन्यवाद।